मेरा ऐसा सोचना है कि महाराष्ट्र से यह निकलती हुई गंगा जो जो इसमें साथ हो जाएगा वो राज्य से राष्ट्र तक और राष्ट्र से निकल के पूरे विश्व तक पहुंचने वाला है यह महाराष्ट्र में सोचना है यह हम लोगों की प्रथम सोच होनी चाहिए क्योंकि चाहे जितने भी बड़े सितारे हों चाहे आदरणीय अमिताभ बच्चन जी हो चाहे जो जो आदरणीय खान हो चाहे जहां के जो सितारे हो मैं हूं हीरो नंबर वन हो वो इसी भूमि से निकलता है महाराष्ट्र की भूमि राज्यकरण से निकल के अध्यात्म संत दैवीकरण जो जो करण है वो सबका सम्मान करती है और समझती है आप सब आदरणीय बाबूराव जी का साथ दे आप लोगों से यही प्रार्थना है मैं जा मराठी मनालो नाता तो पूर्ण माला से शब्द बाहर पड़ू लगता तो नाकापेक्षा मोती जड़ नको विचार करना है हत्ती म्हणून ओणगे वाण्यापेक्षा मुंगी म्हणून सागर खालेली भरी मला काय महाराष्ट्राच्या राजनीतीमध्ये प्रमुख स्थान पाहिजे अशी काहीच अपेक्षा नाही मिळत मला साहेबांनी विचारलं की तुम्हाला तिकीट हवी का मी का तिकीटसाठी नाही आलोय मी तिकीट सोडून आलोय लहानपणी आमच्याकडे आम्ही लोकल ट्रेनमध्ये इथं तिथं वावरायचो आमच्याकडे तिकीटचे पैसे नव्हते मग देवाने अशी प्रसिद्धी एवढं नाम अख्खा जगात देऊन दाखलं की एका वेळेला असं वाटलं की आपण पण बघावं आणि त्यावेळेला आम्ही एका पक्षात जाऊन आलो त्यावेळेला मला हात मिळाला पण हातात बाण नव्हता ज्या शास्त्राला शस्त्र नाही त्याला काही जगात इज्जत नाही आणि ज्या शस्त्राला शास्त्र नाही त्यालाही इज्जत नाही कारण शस्त्र व शास्त्र, शास्त्र जिथपर्यंत माणूस धर्म समजत नाही त्याला हे समजत नाही की त्याचा उपयोग करावा तिथपर्यंत तिथं बघणं पण जे आहे ते दुर्दैवाचं होतं देशात चित्रपट स्थापना असो धर्मस्थापना असो शिवस्थापना असो प्रत्येक प्रकारच्या स्थापना या महाराष्ट्राच्या भूमीवरून झाल्या आहेत आणि हे महाराष्ट्र आतापर्यंत ज्या ठिकाणावर पोहोचायला होय पाहिजे होत त्या धडपडीचं स्वप्न आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचा होता तो स्वप्न मोदी साहेबांनी केलं आहे राम जन्मभूमीवर मंदिर बनवून जय श्रीराम असे कितीतरी स्वप्न आहेत या भूमी मिळालेल्या शक्तीमुळे लोक ते स्वप्न बघू शकले परंतु या भूमीला जो समाधान मिळायला पाहिजे त्या समाधानसाठी तुम्हाला तुमच्याकडे जे नेतेगण असले पाहिजेत मी अगदी प्रेमापोटी म्हणतोय मला काय अपेक्षा नाही की आदरणीय शिंदे साहेब धर्म समजतात ते जाणते राजा आहेत जाणता राजा जो असतो तो विषयाला विषय म्हणून बघणारा अपक्षाला अपक्ष म्हणून बघणारा जीव लावली तोंडाला काय म्हणतात आपण टाळाल्याने काही म्हणून टाकलं ते तसले नसतात कधीच कारण विषय हा विषय नाही विषया उपरांत त्याचा क्षय कसा करावा तो विषय असतो आणि ते क्षय करण्यासाठी जी सुबुद्धी सतबुद्धी पाहिजे जागा मिळाल्यानंतर एकदम वेळा झाल्यासारखा माणूस की हो हो मला ताकद मिळाली आहे आणि आता जे काय मी म्हणायचं म्हणू शकतो करू, करू शकतो त्यातले आदरणीय साहेब हे आणि आदरणीय मोदी साहेब हे हे वेगळ्या पद्धतीने वागणारे शिवसेनाचे वाघ आहेत हे आई पाई राहणारे व त्याचा सन्मान करणारे वाघ आहेत वाघ म्हणला की तो जंगलात जाऊन लोकांना खातो तोच वाघ नव्हे ज्याच्यावर आईची कृपा होते आणि ये आई येऊन तिथं बसून राहते हालत नाही ती शक्तीची प्रतिमा आहे आणि महाराष्ट्रातल्या या भूमीवर अख्ख्या जगात बसून टाकणारी ती शक्ती जी आहे आदरणीय साहेबांच्या हातात आहे आणि आपण सगळ्यांनी बाबूरावजी कदम यांना प्रचंड मताने मता विजय करून त्यांना सक्षम बनवा आणि तुमच्या क्षेत्राला सक्षम बनवा अशीच आई पाई प्रार्थना करतो धन्यवाद जय हिंद महाराष्ट्र जय महाराष्ट्र कुठे काय माझे शब्द चुकले असतील तर क्षमा प्रार्थना मला स्पीच द्यायची सवय नाही माझ्या शब्दांचा ठेवा जरी का चांगला नसला मनाचे भाव माझ्या घरी चुकत नाहीत डायलॉग एक नया डायलॉग लिखा है एक नया डायलॉग लिख दिया है वो भी आदरणीय एक नाथ जी के लिए एक सांस की फूक से सात सुर निकलते हैं एक पांव की ताल पे कई घुंगरू नचते हैं एक दिए से न जाने कई दिए जल जाते हैं और एक प्यार की गोद में न जाने कई प्यार पल जाते हैं मराठी बोला आता आतापर्यंत तो मराठी मधे एक डायलॉग लिख शकलो तो अभी कभी परिस्थिति कारण मराठी चित्रपट के थी थी नहीं मधे मैं तो मिलना होता मराठी चित्रपट हाँ हाँ पिक्चर का डायलॉग कहना है ये शवाश अच्छा एक एक चीज में और कहना चाहूंगा हा, हाँ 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 एक चीज में और कहना चाहूंगा मैं जिस वक्त अंदर आ रहा था तो बाहर जो जो लोग आमंत्रित करने वाले थे वो कह रहे थे अरे गोविंदा आला है तो जे लोग फार प्रेमा ने बोल होता ना मतलब आपका है <laughs> आणि जे जे माझे मराठी गण आहेत मित्रगण ते आपला गोविंदा म्हणून माझा उल्लेख करतात आपण सगळ्यांनी पण माझा गोविंदा आला रे म्हणून आपण सगळ्यांनी आमंत्रित केलं त्यासाठी सगळ्यांचा धन्यवाद पण जे महत्वाचं हे मुद्दा जो आहे मला सांगायचा आहे मागून मी एक आवाज ऐकला अरे त्याला गोविंदा आहुजा म्हणून त्याला बोलवा तर मी त्याला हे सांगायचं आहे की बाबा मेरा आपके पॉलिटिक्स की तरफ बिल्कुल भी लक्ष्य नहीं है मुझे सिर्फ गोविंदा कहके बुलाइए मैं प्रॉमिस करता हूं मैं आप लोग से दगा नहीं दूंगा क्योंकि दगा देने के लिए आपके जीवन में कोई उमंग कुछ अपेक्षाएं कुछ ऐसी सोच होनी चाहिए मैं विरार में लोकल ट्रेन में धक्के खाता था त्याच्याला त्या म्हणतात ना आपण लोकल ट्रेनचे धक्के खालेले आहोत आपल्याला कधी धक्का लागत नाही तर हा लागतच नाही न कारण शिव्या खालेल्या लोकांना कोणी मुद्दा शिवी दिली तरी आम्हाला ती काय लागत नाही महाराष्ट्रामध्ये मला फक्त एवढंच ऐकायचं आहे लोकांकडनं आपला गोविंदा मला त्यापरी काहीच अपेक्षा नाही उपेक्षा करण्याचं काय कारणच नाही कारण की या जगात आई कृपेमुळे मला ते काय सगळं काय लाभून आलंय ते कधी काय माझ्या विचारात नव्हतं जगात हजार वर्षात बीबीसी लंडनने सांगितलं की जो सौ प्रमुख इस पुरी दुनिया में एक सौ आठ हम लोग की भाषा में हम लो का है। लोग कहें जो प्रसिद्ध लोग हैं उन हैन प्रसिद्धों में आदरणीय अमिताभ बच्चन नंबर वन पे है और गोविंदा नंबर टेन पे है यह तो कभी सोचा ही नहीं था यह कभी सोचा ही नहीं था मैं सिर्फ आंख में सच्चाई और आदमी में ईमानदारी देखता हूं मुझे वो अच्छाई सच्चाई ईमानदारी दिखाई दे गई तो फिर मैं पलट के नहीं देखता हूं मुझे सिर्फ आप गोविंदा ही बुलाइए मैं वचन देता हूं दोस्ती कितना करूंगा साथ कितना नहाऊंगा वो एक अलग सवाल है परंतु आप लोगों से कभी धोखा नहीं दूंगा वचन है महाराष्ट्र की भूमि में धोखा देना मतलब कि अपनी ही मां के साथ धोखा देने वाली बात है एक ने तुझको जन्म दिया एक ने तुझको पाला हे रे कन्हैया किसे कहेगा तुम कि कोई भी मां कहीं पे जन्म देती है अगर उसको स्टार बनना है सुपरस्टार बनना है तो ये मां का जब तक आशीर्वाद नहीं मिलता है वो कैसे बनेगा तो प्यार आप लोग से भी उतरा नहीं मुझे जितना मैं आप लोग के मात्र चरण में पड़ा हुआ हूं मात्र चरण में पड़ा हुआ सर उस आदमी के लिए सब लोग एक जैसे हैं। मैं विश्व में कहीं भी निकलता हूं कहीं माए नजर आती हैं चाहे जिस भाषा की हो जिस समाज की हो जिस वर्ग की हो मैं प्रणाम किया करता हूं ये पहली स्पीच मैंने दी है मैं सब लोगों से कहा कहता हूं कि मेरे अलग तौर तरीके भी है जिंदगी के जीने के मेरी कल्पनाओं को मेरा चरित्र ना समझना जो दिखा रहा हूं मात्र वही चित्र ना समझना दिल की बातें जुबा पिलाना महज कमजोरिया है यह सभी काल्पनिक गिरौरिया है आसमान से बूंद गिरती है पत्थर भी गिरती है फना हो जाती है सीप में गिरती है मोती बन जाती है काश के बूंदों के बस में होता कि उसे गिरना कहां है किसी के बस में नहीं है परंतु मात्र कृपा की वजह से जो पूरे नाम मुझे विश्व में मिला है मैं कभी भूलता नहीं हूं वो तो मुझे इस भूमि से मिला है तो आप मुझे केवल गोविंदा बुलवाइए हा और हा एक नाथ शिंदे जी, जी जो है वो सच्चे हैं अच्छे हैं ईमानदार हैं, गोविंदा साथ है और वही सच्चाई अच्छाई मुझे आदरणीय बाबूराव जी में नजर आई आप देखिए वो सरल है वो आदमी की ज्यादा ऐसी अपेक्षा नहीं होती कि वो स्पीच दे के आप लोग को पटा ले या ऐसा कुछ भी नहीं है वो फिल्मी नहीं है साला हम फिल्मी होंगे फिल्मी नहीं है तो वो कैसे फिल्मी हो जाएंगे तो मेरा ऐसा सोचना है कि जो ऐसे लोग हैं जो आप लोगों में से गरीब तबके के हैं जो नीचे से ऊपर आए हैं वो समझ पाएंगे कि आपकी तकलीफ क्या है अभी किसी स्त्री के बारे में आदरणीय शिंदे साहब के पता लगा कि उसे ये तकलीफ है तो तमाम राज्य की स्त्रियों के तकलीफें निकाल दी ये राजा होता है वो कैसे तकलीफें निकाल दी बसों में वहां पे छूट जो वृद्ध वर्ग है उसे पूरी छूट और खास तौर पर देवियों के लिए मुझे वही लगा कि ऐसा लगता है कि ये व्यक्ति विशेष जो है ये देवी वर्ग की सम्मान करते हैं ये समझते हैं बुजुर्गों का सम्मान करते हैं देखिए कितने मैंने ऐसे फंक्शन अटेंड किए हैं पर व्यासपीठ पे साधु संत जल्दी से मिलते नहीं है परंतु यहां पर है आप लोग के साथ वो शुरू में ही मात्र कृपा ही लेकर आए माई कमाख्या से और वो कृपा के वजह से वो जो है वो हो गए ये जो समझ जाता है कि जो है हमें मात्र कृपा के वजह से मिला है वही आदमी सीएम और पीएम होकर आगे निकलता है मुझे ऐसा लगता है जो झुक गया वही ऊंचाई पर ईश्वर ने पहुंचाया है तो आदरणीय बाबूराव जी जो है आप लोग सब मिलकर उनका साथ दें और प्रचंड मात्रा में वोट दे उन्हें कर आप करवाए से भेंट करने के लिए आऊंगा तो व्यासपीठ पे जो बुजुर्ग लोग बैठे हैं जो अतिथिगण है मैं क्षमा प्रार्थना करता हूं काफी समय ले लिया मैं ऐसी लंबी स्पीच कभी देता नहीं हूं धन्यवाद तुम्हारा जे क्या प्रश्न विचार पर्सनली विचारा एक डायलॉग नहीं नहीं अरे यार यहां हाइलॉग हा आ, हो गया एक ही डायलॉग फेमस है और मुझे बहुत अच्छा लगता है ये डायलॉग हालांकि डायलॉग मुझे कभी अच्छे नहीं लगते डायलॉग है इतनी खुशी <laughs> इतनी खुशी मुझे आज तक कभी नहीं हुई जो आप लोगों ने आज गोविंद आरारे यहां पे लगाया है ताजत मला वसत वाटले की ती सापुलकी आहे जसा मी नेहमी विचार करत असतो आणि आपण सगळ्यांनी मला ते प्रेम दिले त्यासाठी मी धन्यवाद करतो और कोई डायलॉग सुनना है क्या हां हाँ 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 अरे बाबा ये तुम्हारा गाना पर आला शब्द में आला शब्द का शब्द विछेज नहीं कर सकते आप आपको एक समझ समझदारी का एक कहना कहूंगा आला का मतलब आया आला का मतलब नंबर वन जो आगे है उर्दू में उसे आला कहते हैं और आला के डगे अगल आपने एक और साथ में शब्द जोड़ दिया तो उसके ऊपर वाले की उनकी जो मेहरबानी होती है वो ईश्वर से जुड़ने वाला हो जाता है यह शब्द का मैं कभी मजाक नहीं उड़ाता हूं परंतु आदरणीय बाबूराव जी के लिए कहूंगा आला बाबूराव आला हाथ अरे बाबा तुम्ही काय मला डान्स आणि गाणं बघायला बोलवलो काय इथं धन्यवाद लव यू ऑल थँक सो मच